नमस्कार प्रणाम। तो फिर से हम एगो नया गाना के अपडेट लेके आ गए बानी भाई लोग। खेसारी लाल के फैन खातिर बहुत ही बड़ा खुशखबरी बा। ई गाना बहुत ही बड़ा लेवल के आइल बा भाई लोग। तू एकदम सुने खातिर बेचैन होखबा लो कि कौन गाना आ गइल बा भाई लोग खेसारी लाल के। तो रोल से बता दी कि अभी एक और गाना के टेलर आइल बा। तो भाई लोग जाने के चाहता रहलू कौन गाना हो जौन खेसारी लाल के टीजर आ गइल बा। तो हम बता दी कि जौन एल्बम के नाम बा गजब डोले। तो भाई लोग हमारा वीडियो में टीजर पूरा देख के जालो। तो लेट्स गो। क्या खेसारी लाल भाई गजब के टेलर बा भाई लोग। देखा तारा लोग कितना बढ़िया खेसारी लाल के गाना 20 तारीख के आवे वाला बा। ई गाना 20 जनवरी के गजब के टेलर बा भाई लोग। ई गाना आई लो जाइए भोजपुरी इंडस्ट्री में पूरा धमाल मचा दी हो। ये हमार वादा बा। तो जितना भी खेसारी लाल के फैन बड़ा लो तो हमारा वीडियो को फुल सपोर्ट कर लो। जौन भी गाना आवेला खेसारी लाल के हम प्रमोट जरूर करेनी। तो भाई लोग अपना भाई खातिर एगो प्यारा सा लाइक और कमेंट जरूर कर लो। हमारा चैनल पर नया बढ़ लो तो मर दे हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती और ऐसा ही हे बाबू के प्यार दलो। तो हम जाते जाते एगो बात बता दी, अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो और बर्थडे विश कराए के चाहता रहो तो कमेंट बॉक्स में कमेंट कर लो और हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।